ओम श्री गणेशाय नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री मात्रे नमः। श्रीदेवी खड्गमाला स्तोत्र रत्न नामावली। ओम श्री गणेशाय नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुंदर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं हृदयदेव्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शिरोदेव्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शिखादेव्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कवचदेव्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नेत्रदेव्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अस्रदेव्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कामेश्वर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भगमालिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नित्यक्लीन्नायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भेरुण्डायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं वह्निवासिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महावज्रेश्वर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शिवदूत्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं त्वरितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कुलसुन्दर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नित्यायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नीलपताकायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं विजयायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सर्वमङ्गलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ज्वालामालिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चित्रायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महानित्यायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं परमेश्वर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मित्रेशमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं षष्ठीशमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं उड्डीशमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चर्यानादमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं लोपामुद्रमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अगस्त्यमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कालतापनमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं धर्माचार्यमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मुक्तकेशीश्वरमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं दीपकलानादमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं विष्णुदेवमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं प्रभाकरदेवमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं तेजोदेवमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मनोजदेवमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कल्याणदेवमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीवासुदेवरत्नमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं रत्नदेवमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीरामानन्दमये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अणिमासिद्धायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं लघिमासिद्धये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं गरिमासिद्धये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महिमासिद्धये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ईशित्वसिद्धये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं वसिष्ठसिद्धये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं प्राकाम्यसिद्धये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं
भुक्तिसिद्धये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं इच्छासिद्धये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्राप्तिसिद्धये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वकामसिद्धये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्राह्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं माहेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कौमार्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वैष्णव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाराह्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं माहेन्द्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसंक्षोभिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वविद्राविन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववशङ्कर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोन्मादिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमहाङ्कुशायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वकेचर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वबीजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वयोन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वत्रिकण्डायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रकटयोगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामाकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बुद्ध्याकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अहङ्काराकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शब्दाकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्पर्शाकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रूपाकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रसाकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गन्धाकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चित्ताकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धैर्याकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्मृत्याकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नामाकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बीजाकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आत्माकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अमृताकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शरीराकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाशापरिपूरकचक्रस्वामिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गुप्तयोगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गकुसुमायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमेखलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमदनातुरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमदनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमदनातुरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गरेखायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गवेगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गाङ्कुशायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसंक्षोभनचक्रस्वामिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गुप्ततरयोगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसंक्षोभिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वविद्राविन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाकर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाह्लादिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्मोहिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वस्तम्भिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वजृम्भिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववशङ्कर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरञ्जन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोन्मादिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वार्धसाधिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्पत्तिपूरण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमन्त्रमयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
सर्वद्वन्द्वक्षयङ्करै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायकचक्रस्वामिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सम्प्रदाययोगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसिद्धिप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्पत्प्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वप्रियङ्कर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमङ्गलकारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वकामप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वदुःखविमोचन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमृत्युप्रशमन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वविघ्ननिवारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाङ्गसुन्दर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वार्धसाधकचक्रस्वामिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलोत्तरयोगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वशक्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वैश्वर्यप्रदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञानमयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वव्याधिविनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाधारस्वरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वानन्दमयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरक्षास्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वेस्प्रितफलप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरक्षाकरचक्रस्वामिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निगर्भयोगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मोदिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विमलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अरुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जयन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कौलिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरोगचक्रस्वामिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रहस्ययोगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाणिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चापिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अङ्कुशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाकामेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महावज्रेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाभगमालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसिद्धिप्रदचक्रस्वामिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अतिरहस्ययोगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्री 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 महाभट्टारिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वानन्दमयचक्रस्वामिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परापररहस्ययोगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुराश्रियै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरमालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरासिद्धये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुराम्बायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महात्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महामहेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महामहाराज्ञै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महामहाशक्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महामहागुप्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महामहाराज्ञै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महामहाआनन्दायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महामहास्कन्दायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाशयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाशयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाश्रीचक्रनगरसाम्राज्ञै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं महामहा श्रीचक्रनगरसाम्राज्ञै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महामहानगरश्रीचक्रनगरसाम्राज्ञै नमः। नमस्ते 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 नमो नमः। इति श्रीदेवी कट्कमाला स्तोत्ररत्ननामावली समाप्तः। ॐ कायला ह्रीं असकाला ह्रीं सकला ह्रीं कायला ह्रीं असकाला ह्रीं सकला ह्रीं कायला ह्रीं असकाला ह्रीं सकला ह्रीं ह्रीङ्कारासनगर्विता नलशिका सौक्लीं कलां बिभ्रतीं सौवर्णाम्बरधारिणी वरसुधा दौतां त्रिनेत्रोज्ज्वलां वन्दे पुस्तकपाशमङ्कुशधरां सग्रुभूषितवुज्ज्वलां त्वां गौरी त्रिपुरां परात्परकला श्रीचक्रसञ्चारिणी। सर्वमङ्गल